बिजना, जिसके प्रोपराइटर हैं परम सम्माननीय भैया नरेंद्र सिंह कुशवाहा, उन्होंने शायरी भेजी है। सावन का खोखा पूनम समुंदर में फेंका, नहीं, साबुन का खोखा समुंदर में फेंका और पूनम जैसी लड़की को पहली बार देखा। भैया जोरदार तालियां बजा दो एक बार। दूसरी शायरी भेजी है, वादा करके निभाने वाले कम होते हैं, वादा करके निभाने वाले कम होते हैं, मोहब्बत ना करना, मोहब्बत में गम ही गम होते हैं। भैया हार्दिक धन्यवाद उनके लिए। मोबाइल को फैशन हर जगह चल रहो और इतेक सो मोबाइल पहले जोन चलत तो कीपैड वालो, आज तो वो बच्चा भी लेबो नहीं चाहत। तनक से बच्चा को 8 साल को हुइए तो देखियो भाई, 5 ही साल को हुइए तो वो लग जाए गेम खेलवे कहूँ कछु। इतनो आजकल के बूढ़े पुराने आदमी नहीं जानत इतनो फास्ट मोबाइल। तो हमने जैसे ही वो मोबाइल आवे, नओ नओ मोबाइल लाओ, घरे लेके आए सो इनकी लार चुचा गई बा मोबाइल पे। सो जे भी कहन लगी, का कह रही, सुनो आप, टच वालो चाने, हमने इनको बताओ हो तो वो कीपैड सो लेके नाली में फेंक दओ। वो नहीं चाने कही हमें टच वालो चाने। आजकल टच ही ज्यादा चल रहा है। हाँ। कीपैड वाले कोई नहीं लेता आजकल। 24 घंटा में लगे ही रहे भैया, नुंगैया वाले एकदम नुंगैया, 24 घंटे, संझा के नुंगैया, सुबेरे नुंगैया, रात में नुंगैया, जगह नहीं लेत मैं कहत। तो वो नुंगैया से चलता ही है। हाँ, ऐसे ऐसे मोबाइल चल गए। तो देखो जैसे ही हम वो मोबाइल अपनो चला रहे तो देखो जे हाल ही ऐसी ताव में आई, गुस्सा में हो, का कह रही हमसे, सुनो आप लोकगीत के माध्यम से। दिलवा दो पिया मोबाइल। ए। और दुआओ तो हतो वो तुम्हें, काय को दओ तो वो तुमने? मिटा के फेंक दओ। वो ऐसो, वो कीपैड वालो हतो तो तुम्हारे पास। वो नहीं चाहिए तो हमें। तो कौन सो चाने? मोटरोला को? कोई नुंगैया वालो चाहिए तो। अच्छा, ओप्पो को। ओप्पो को कहत के ओप्पो को कहत? ओप्पो को। ओप्पो, ओप्पो, ओप्पो को, ओप्पो, अच्छा। एक चलत तो मोटरोला को। मोटरोला। अब चल लो ओप्पो। हाँ, ओप्पो को चाने। और का? चलो भैया सुनाओ। दिलवा दो पिया मोबाइल, ए दिलवा दो पिया मोबाइल, नुंगरिया धरत चलो, दिलवा दो पिया मोबाइल, नुंगरिया धरत चलो, दिलवा दो पिया मोबाइल, नुंगरिया धरत चलो। कैसो मोबाइल चाने? नुंगरिया। नुंगरिया वालो। नुंगैया धरत चले। ऐसो मोबाइल या चाने। का करना तुम्हें मोबाइल को, हमारे लगा तो है। अरे हमें चाने हैं तो दिलवा नहीं, मोबाइल, ये आजकल मोबाइल में सबसे ज्यादा पतो नहीं। कबहूँ कबहूँ तो ऐसो हो जा, टच मोबाइल इतनो बेकार है कि यूट्यूब खोलियो, पतो नहीं का का कड़े आउत, अब नहीं आ पाई। ऐसे मोबाइल नहीं लुआने। और अगर मोबाइल की कही तो हम सुनो का कह रहे हैं। हाँ, सुनाओ। मैं तोरी खेंच द्यूं खाल। ए! अगर हमसे मोबाइल की कही, मैं तोरी खेंच द्यूं खाल, मोबाइल की बात करे। मैं तोरी खेंच द्यूं खाल, मोबाइल की बात करे। लोकगीत को रस ऐसो ही होत, ऐसो होत बूढ़े बूढ़े मानसन के नेटवर्क आ जाउत। अब देख लो जे बाई पूरी रात से नहीं नची, अब नचबो चालू कर दओ इनने। और का देखो, क्या बात है। हाँ। ओ पास बज्जी में डरवा जावे, पास बज्जी में डर जावे, धरत लुगइया जो चल जावे, धरत लुगइया जो चल जावे। अच्छा, ऐसो मोबाइल चल जाने, ऐसो मोबाइल चाने तुम्हें जी में पासवर्ड डर जावे। और का, ऐसो ही और धरत लुगइया जो चल जावे। और का। पास बज्जी में डर जावे, धरत लुगइया जो चल जावे, धरत लुगइया जो चल जावे, हो जावे नंबर डायल। क्या बात है भैया। हो जावे नंबर डायल, लुगरिया धरत चलो। हो जावे नंबर डायल, लुगरिया धरत चलो। जे कह रही पासवर्ड जी में डर जावे और धरत नुंगैया जो चल जावे, मतलब नुंगैया धरत नहीं चालू हो जाए और हो जावे नंबर डायल, ऐसो मोबाइल चाने। मगर हमारी सुनो, अगर तुमने मोबाइल की कही। हाँ, सुनाओ। पहले जा बताओ कि मोबाइल से तुम्हें करने का है? बात करने और का करने। अच्छा। और का? तो हमारी सुनो, हम का कह रहे हैं। सुनाओ। अरे कौन खसम से बातें करने? का करने तुम्हें मोबाइल की से बात करने, जब हम तुम्हारे सामने जिंदा ठाड़े आए हैं, अरुण कुमार। अरे फैमिली से बात करने, घर को से बात करने। हमसे बड़ी कौन सी फैमिली है तुम्हारी, जा बताओ। घर के तो हैं, वे कहाँ जे हैं? Mummy papa. और का? भैया भाभी। तो? के और भी है कोई फैमिली में? अरे जे ही सब हैं नी परिवार वाले। जे ही सब। और का? पहले हमारी सुनो, हम का कह रहे हैं। सुनाओ। अरे कौन खसम से बातें करने, मोनो है तोए काय को धरने। जब मोनो है तो तोए काय को चाने मोबाइल? जिते बात करने सो हमसे ले लो, और जिते लगा लो फोन, जे बार लगाने जे बार लगाओ, जोन चाने, जे बेर चाने जे बेर ले लो, यूट्यूब चलाने यूट्यूब चलाओ, तुम्हें काय को चाने? अरे हमें अपना मोबाइल चाहिए। मगर तुमसे कब तक मांगत रहे? अरे कौन खसम से बातें करने, मोनो है तोए काय को धरने, मोनो है तोए काय को धरने, मोनो है तोए काय को धरने। और की को देने मिस कॉल, मिस कॉल दे पक्के में मोबाइल अगर हमने लुआओ, तुरंत के तुरंत हेलो, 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 कहाँ हो, किते हो, हम कितऊँ गए हो, इनने मिस कॉलें देबो चालू करी। यही से तो लुआ नहीं रहे हम का। अरे की को देने मिस कॉल, मोबाइल की बात करे, पूरी खींच दे खाल, मोबाइल की बात करे। दिलवा दो पिया मोबाइल, नुंगरिया धरत चले। दिलवा दो पिया मोबाइल, नुंगरिया धरत चले। और ये 51 रुपए का परम पुरस्कार जो आप देख रहे हैं, कल यूट्यूब पर आपके लिए ये लोकगीत सुनने को, ये मंच का कार्यक्रम देखने को मिलेगा। जय माता दी स्टूडियो बिजना, जिसके हमारे प्रोपराइटर हैं भैया नरेंद्र कुशवाहा जी, उनकी ओर से प्राप्त होते हैं। हार्दिक धन्यवाद उनके लिए। लो जो है, अबे हार लगाओ। अबे नहीं लगा सकत। इसे नहीं लगाने। नहीं, नहीं लगाने अबे। दूसरे नौ लो। और का जो फूटो फाटो है वो। फूटो फाटो है। अरे हमारे जैसे फूटे फाटे से क्या करने, बात हो जाए। नहीं, हमें तो बिल्कुल न्यू चाहिए। दूसरो मोबाइल चाने। और का। हाँ, ये तो सन देखो, बड़े मेहरबान हैं आज बाबूजी तो आप पे। क्या बात है। हाँ। ए मोखा माए के फोन लगाने, भैया भौजी से बतराने। मोखा माए के फोन लगाने, भैया भौजी से बतराने। सही सही बताओ, भैया भौजी से बतराने के कितऊं और तो नहीं लगाने? नहीं, नहीं, भैया ही भौजी से बतराने। जब भैया भौजी से बतराने तो हमारे फोन से का दिक्कत है? तुम्हारे से नहीं लगा सकत, वो ऐसो ही है। अरे तो गड़बड़ मामला है। जैसे तो हम मोबाइल लुआ नहीं रहे, हमारे फोन से लगाओ, घंटन बात करो साहब। नहीं, तुम्हारे मोबाइल से नहीं हो सकत बात। अच्छा। और का? बस हम सब समझ रहे हैं। हाँ। सो, काय को करत बवाल, ए, काय को करत बवाल, लुंगरिया धरत चलो। हो, काय को करत बवाल, लुंगरिया धरत चलो। मगर अगर तुम सोच रही हुई हो कि हम तुम्हें मोबाइल लुआ दें तो बिल्कुल नहीं लुआ सकत। काहे? ऐसे हम का कह रहे, बस सुनो। सुनाओ। अरे ना मोबाइल तुम हमसे पाहो, बिल्कुल नहीं लुआए हम तुम्हारा जो मोबाइल, चाहे जिते कत रही हो। अगर हमने मोबाइल तुम्हें दओ तो समझ लो फिर तुम हमारी नहीं रही। ऐसे कहो का, अरे ना मोबाइल तुम हमसे पाहो, और अगर मोबाइल की कही तो फिर का, एक लठ में गोटे गाहो। अच्छा। हाँ, अगर मोबाइल की कही तो। मारो तुम हमें। मोबाइल घंटा भर तो हो गई मोबाइल में, जासे कर लो बात। नहीं कर सकत तो कितनी बार कहने पड़े कि नहीं कर सकत आपके मोबाइल से बात। उठाइए, उठा, उठा। बहुत देर हो गई। हाँ? अरे ना मोबाइल तुम हमसे पाहो, एक लठ में गोटे गाहो, एक लठ में गोटे गाहो, हाँ, एक लठ में गोटे गाहो। और मोबाइल तो मोबाइल, पाहो ना एक रुमाल। अब तो तुमने मोबाइल की कही तो तुम रुमाल सुद्धा नहीं लुआ सकत हमसे, जा समझ लियो। अरे पाहो ना एक रुमाल, मोबाइल की बात करो, थोड़ी थोड़ी खींच देऊं खाल, मोबाइल की बात करो। दिलवा दो पिया मोबाइल, लुंगरिया धरत चले। दिलवा दो पिया मोबाइल, लुंगरिया धरत चले। और बोलो। ऐसी वैसी ना मोखा जानो, ऐसी वैसी ना मोखा जानो। और मायके में मोरे बगल में थानो। हाँ, अब तो गड़बड़ मामला हो गया भैया। और का? ऐसी वैसी ना मोखो जानो, जब तुम ऐसी वैसी नहीं हो तो काय को जानो तुम्हें मोबाइल? अरे कितनी बार कहना पड़ेगा कि घर को से बात करनी इसलिए चाहिए। मम्मी पापा से बतरावे। और का, भौजी भैया से बतरा। हमारे मोबाइल से नहीं बतरा सकत। नहीं बतरा सकत, तुम हर बार तो बोलत हो। ऐसी वैसी ना मोखो जानो और मोरे अरे मोरे मायके के बगल में थानो, मतलब थानो है सो का हो गई? का हो गई का? थाने में डलवा दे और का? अरे अब तो बात भैया नीचट हो गई। और का? बोलो। ऐसी वैसी ना मोखा जानो, मायके में मोरे बगल में थानो, मायके में मोरे बगल में थानो। सो अनु खिंचवा देहों खाल। क्या बात है भैया। खिंचवा देहों खाल, नोंगरिया धरत चलो, अनु खिंचवा देहों खाल, नोंगरिया धरत चलो, चलवा दो पिया मोबाइल, नोंगरिया धरत चलो। एक बात बताओ, तुम्हारे मायके के घर के बिल्कुल बगलई में है थानो। और का, बगलई में है, बिल्कुल झुक के है वो। वो थानेदार हमई को पकड़ के ले जाए अकेलो। काई? तुम्हारी को ले जाए, हम तुम्हारी रिपोर्ट करें। और हम अगर उसे कहें कि हमारी गलती नहीं है तो हमारी नहीं माने। बिल्कुल नहीं माने। तुम्हारी माने। और का? थानेदार खसम का तोरो। ए? इतनी बड़ी बात? जब हमारी नहीं माने तो फिर, जब हमारे देखे तो चंदेरी के देखो पुलिस वाले, जौन की गलती हुई है बई की बात माने। कैसे? हाँ, गलती जी की होए, बई की माने, पर आपकी गलती है। हमारी गलती का को है? काहे? हमें नहीं लुआउने मोबाइल। कैसे नहीं लुआने? आजकल हर कोई मोबाइल चला रहा है। तुम्हारे घर के बगल में थानो है तो तुम भी उनकी ठसक बता रहे हैं। और का बताए हैं, हमारे घर के बगल में थानो है। थानेदार खसम का तोरो, बिगाड़ ले जो बने सो मोरो। तुम पे जो बने सो बिगाड़ लो। हाँ, बिगाड़ ले हम। और अबे हाल हम रिपोर्ट करबे सीधी लिख के का। ए अन्नू अब्बई जाए भोपाल। इते उते हम रिपोर्ट करत नहीं है। भोपाल जेहो तो। और का? अच्छा। अन्नू जाए अबई भोपाल, मोबाइल की बात करो, गोरी तोरी खेंच देऊं खाल, मोबाइल की बात करो, गोरी तोरी खेंच देऊं खाल, मोबाइल की बात करो, गोरी तोरी खेंच देऊं खाल, मोबाइल की बात करो, गोरी तोरी खेंच देऊं खाल, मोबाइल की बात करो। भैया अच्छा लगा हो, तालियां बजा दें इधर से जोरदार। क्या बात है।